वो वीडियो ला ना छत्तीसगढ़ में ही अलग से ट्रेंड करवाथे। जैसे कि यही वायरल सॉन्ग पतली कमरिया में ना नीतीश कॉमेडियन, आर मास्टर मन मिल के ना ठुमका लगाए हवे, जेन ला अलग तरीका से बनाए हवे। जेन वीडियो ला देखबे ते बहुत ज्यादा हंसी आथे अउ मजा घलोक आथे। देखो, कोई भी सॉन्ग्स या कुछ भी वीडियो ह ना ट्रेंड करत रही, अउ ओमे हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कोयतुर अमलेश नागेश ह वीडियो नहीं बनाए, ऐसे तो हो नहीं सके। तो देखो, पतली कमरिया में ना अमलेश नागेश ह घलोक ठुमका लगात हवे, लेकिन अपन स्टाइल में, जेकर स्टाइल ल देख के ना हंसी आ जाथे। तो भैया हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही त कमेंट में बताओ काकर वीडियो अच्छा लगिस, अउ लाइक कर दू। अगर आप मन ह ये चैनल में नया आए हो तो भैया चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ बेल आइकन के बटन ला घलोक दबा दू। तो आप मन से मिलथन अगले वीडियो में।